ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि प्रदेश म खेल के बने सुविधा देवाय बर राज्य सरकार संकल्पित हवय। ओमन ह काली भिलाई के हाउसिंग बोर्ड कॉलोनी म फ्लड लाइट स्टेडियम के लोकार्पण करीन। ओमन किहीन कि प्रदेश म खेल प्रतिभा मन ल आगू लाय बर सब्बो संसाधन दे जाही। ए मौका म श्री बघेल ह स्टेडियम के नामकरण वरिष्ठ कांग्रेसी नेता स्वर्गीय वासुदेव चंद्राकर के नांव म करे के घोषणा करीन। आयकर स्थायी लेखा संख्या पैन ल अनिवार्य रूप ले आधार ले जोड़े जाय के आखिरी तारीख अवइया बछर 31 मार्च तक बढ़ा दे गे हवय। एखर पहिली ए सीमा आज सिरावत रिहीस। पाछू बछर सितंबर म उच्चतम न्यायालय ह केंद्र सरकार के प्रमुख कार्यक्रम आधार ल संवैधानिक दृष्टि ले वैध बताय रिहीन अउ व्यवस्था दे रिहीन कि आयकर विवरणी दाखिल करे अउ पैन के आवंटन बर बायोमेट्रिक के पहचान जरूरी होही। छत्तीसगढ़ के माओवाद प्रभावित बस्तर संभाग म बछर 2019 म आने-आने मुठभेड़ म करीबन 65 माओवादी मन ह मारे गीन। उहें, 18 झन जवान मन ह शहीद होए हें अउ 125 जवान मन ह गंभीर रूप ले घायल होए हें। ए जानकारी बस्तर रेंज के आईजी पी सुंदरराज ह दीन। ओमन बतइन कि ए मुठभेड़ के दौरान पुलिस ह 100 ले जादा हथियार घलोक बरामद करे हे। ओमन यहू बतइन कि 300 ले जादा माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन, जेमा ले 200 हार्डकोर माओवादी रिहीन। उंखर मन उपर 1 ले 5 लाख रूपिया के इनाम रिहीस। उहें, बीजापुर म पुलिस ह काली पांच झन माओवादी मन ल गिरफ्तार करे हे। देश भर के चुने शिक्षक मन ल सांस्कृतिक मूल्य अउ विरासत के जानकारी देबर राजधानी रईपुर के जिला शिक्षण अउ प्रशिक्षण संस्थान म हमारी सांस्कृतिक विविधता विषय म राष्ट्रीय कार्यशाला शुरू होगे हवय। 11 दिन के ये कार्यशाला म छत्तीसगढ़ संघरा नागालैंड, पांडिचेरी, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान अउ कर्नाटक ले करीबन 100 प्रतिभागी मन ह हिस्सा लेवत हें। प्रदेश के जाने माने साहित्यकार अउ अनुवादक रामसिंह ठाकुर के निधन म राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह शोक व्यक्त करिन हे। राज्यपाल ह किहिन हे कि श्री ठाकुर के निधन ले छत्तीसगढ़ी साहित्य ल अपूरणीय क्षति पहुंचे हे। उहें, मुख्यमंत्री ह अपन शोक संदेश म किहिन हे कि रामसिंह ठाकुर छत्तीसगढ़ के प्रतिष्ठित अउ प्रतिभाशाली साहित्यकार अउ अनुवादक रिहीन। ओमन ह रामायण अउ गीता के हल्बी अउ गोंडी म अनुवाद करे रिहीन। प्रदेश म 2019 के विदाई अउ नवा बछर 2020 के स्वागत बर तैयारी जोरशोर ले चलत हे। राजधानी रईपुर संघरा राज्य भर म नया साल के जश्न के माहौल हवय, जेला देखत पुलिस प्रशासन डहार ले सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे हवय। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के जनता ल नवा बछर के बधई अउ शुभकामना दीन हे। स्वतंत्रता संग्राम सेनानी अउ अविभाजित मध्यप्रदेश के प्रथम मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ल के आज 62वां पुण्यतिथि हवय। ए मौका म राजधानी रईपुर संघरा प्रदेश म कतकोन कार्यक्रम आयोजित करके ओमन ला श्रद्धांजलि दे गीस। रईपुर नगर निगम के सभागार अउ भिलाई के सेक्टर 9 म राखे गे कार्यक्रम म पंडित शुक्ल ला स्वतंत्रता संग्राम म उंखर योगदान बर याद करे गीस अउ लोगन ओमन ला अपन श्रद्धांजलि दीन। कोरिया जिला के मनेन्द्रगढ़ म आज बहरूपिया प्रतियोगिता के आयोजन करे गिस। एमा 50 ले जादा लोगन अलग-अलग रूप लेके शहर के प्रमुख चौक चौराहा मन म प्रदर्शन करिन। ए कलाकार मन ल देखे बर बड़ संख्या म मनखे मन सकलाइन। प्रगति मंच मनेन्द्रगढ़ डहार ले स्वस्थ समाज बनाए बर करीबन 28 बछर ले साल के आखिरी दिन अइसन प्रतियोगिता कराए जाथे। मुख्यमंत्री शहरी स्लम स्वास्थ्य योजना म प्रदेश म पाछू 3 महीना म 73,000 ले जादा लोगन के इलाज करे गे हावय। सबो 13 नगर निगम के कुल 1369 स्लम क्षेत्र म स्वास्थ्य विभाग के मोबाइल टीम ह लोगन के निःशुल्क उपचार करिस अउ दवाई घलोक देवाइन। ये इलाका मन म शिविर लगा के मलेरिया, एचआईवी, मधुमेह, एनीमिया, टीबी, कुष्ठ, उच्च रक्तचाप, आंखी ले जुड़े बीमारी अउ गर्भवती माईलोगिन मन के जांच के संघरा लइका मन के टीकाकरण करे जावत हे। योजना इही बछर 2 अक्टूबर के गांधी जयंती के मौका म शुरू करे गे रिहिस। स्लम क्षेत्र म रहइया करीबन 16 लाख लोगन ये योजना के फायदा घरेच म रहि के उठावत हें। प्रदेश के सबो प्राथमिक अउ हायर सेकेंडरी स्कूल के करीबन 1.5 लाख शिक्षक मन ला National Initiative on School Teacher Head Holistic Advancement निष्ठा कार्यक्रम के तहत प्रशिक्षण दे जाही। एखर बर शिक्षा विभाग डहार ले पहिली स्टेट अउ की रिसोर्स पर्सन्स ला चुने जाही। चुने हुए दल ला 3 ले 10 जनवरी तक रईपुर म प्रशिक्षण दे जाही। एखर बाद ये चयनित रिसोर्स पर्सन मन ला स्कूल मन म जाके शिक्षक मन ला प्रशिक्षित करना हे। ए संबंध म राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद डहार ले संभागीय स्तर म अधिकारी मन ला जिम्मेदारी दे गे हावय। प्रदेश म मिलइया खनिज अउ ओखर दोहन के सब्बो प्रक्रिया के जानकारी अब खनिज ऑनलाइन वेब पोर्टल म दे जाही। एखर अलावा खनिज के परिवहन करइया गाड़ी मन के निगरानी जीपीएस सिस्टम ले करे जाही। अउ एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।